जय जोहार संगवारी हो, मैं जितेन बंजारे। जय जोहार संगवारी हो, मैं नरोत्तम साहू। तो संगवारी हो, आज नवरात्रि के एक पावन पर्व चलत हे, तो आप मन जगह हमन कोशिश करत हन एक बेहतरीन मंदिर, प्रसिद्ध मंदिर छत्तीसगढ़ के ग्राम बगौद में माता रानी बसे हे, जो धरती ला फोड़ के निकले हे, ओकर दर्शन कराबो। तो संगवारी हो, जो भी ये माँ के दरबार में आथे, वो भक्त खाली हाथ नहीं जाए, ओकर हर मनोकामना पूरा होथे। तो आज हमन वो माता रानी के आप मन ला दर्शन कराबो। तो चलो संगवारी हो, आप मन से एक माता रानी के बेहतरीन दर्शन कराथन। ग्राम बगौद में बसे हे, बरगद के छांव म, डोंगिया के तीर म, ग्राम बगौद में एक मारा देव मंदिर। तो आप मन हमर साथ बने रहो संगवारी हो, आप मन ला वीडियो दिखात हन और साथे साथ माता रानी के दर्शन करात हन। तो माता रानी एक प्रसिद्ध मंदिर, छत्तीसगढ़ के जाने माने मंदिर जो फेमस है। यहाँ तो भक्त के हजारों महफिल में भीड़ रथे, जो आज माता रानी के दर्शन बर हजारों श्रद्धालु आते रथे। चैत नवरात्रि में भी मेला भराथे संगवारी हो, तो आप मन माता रानी के दर्शन करो। आप मन एक प्रसिद्ध मंदिर में आ हो, जो माता रानी ग्राम बगौद में बसे हुए है, जो छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मंदिर मारा देव, जो माता रानी बरगद के छांव में विराजमान है। तो आज आप मन ला दर्शन कराथन। तो संगवारी हो, ये हरे माता रानी के मंदिर। तो आप मन ओकर से पहले ओकर लंगुरवा के दर्शन कराथन, तो आप मन हमर साथ बने रहो। एक ये भी ऐसे मंदिर संगवारी हो, जहाँ ओकर आए से हर दुख पीड़ा दर्द हो जाथे। जहाँ बसे हे वीर महावीर बजरंग बली के मूर्ति हे, जो दर्शन करे से ओकर हर मनोकामना पूर्ण कर देथे भक्त के। तो प्रसिद्ध एक मंदिर, जबरदस्त मंदिर, जो बजरंग बली जी बसे हुए हैं। तो आप मन ला दर्शन कराथन यहाँ से। साथ ही साथ संगवारी हो, आप मन दर्शन भी देख सकते हो। यहाँ पर श्रद्धालु के भीड़ भी लगे हुए हैं, तो आप मन ला दर्शन कराथन। तो संगवारी हो, भक्ति के भाव में हमेशा आप मन लगे रहो। तो आओ, आप मन एक दर्शन कराथन। संगवारी हो, आप मन के विराजमान यहाँ से। संगवारी हो, ग्राम बगौद में बसे हुए बजरंग बली जी, जो हर भक्त के मनोकामना पूर्ण करथे। आप मन देख दर्शन कराते हुए। तो संगवारी हो, आप मन देखे हो, दर्शन करे हो बजरंग बली के, तो आप मन से और दर्शन कराबो आगे हमन माता रानी के मंदिर के पास। तो चलो, आप मन ला दर्शन कराथन। तो संगवारी हो, आप मन माता रानी से पहले एक तुलसी माता जहाँ हमेशा विराजमान है, वो तो माँ के ममता हमेशा रथे। तो आप मन दर्शन कर ले। तो आगे ले चलथन आप मन ला एक ऐसे एक शिव जी के नंदी जो दर्शन कराथन आप मन के। तो संगवारी हो, शिव जी के नंदी है, साथ में शिव जी भोले हैं, जो यहाँ मंदिर में विराजमान है। हमेशा जो भी भक्त यहाँ आथे दर्शन के लिए, ओकर हर मनोकामना पूर्ण होथे। ये ग्राम बगौद के बरगद के छांव में बसे हे। तो आप मन ला मारा देव महाराज के आप मन ला दर्शन कराथन, जो माता रानी हमेशा विराजमान है ग्राम बगौद के डोंगिया के तीर में बसे हे। तो आप मन ला दर्शन कराथन। तो संगवारी हो, चलो आप मन ला दर्शन कराथन वो माता रानी के, जहाँ हर भक्त के मनोकामना पूरा हो जाथे। तो चलो संगवारी, हमारे साथ बने रहो। तो संगवारी हो, आप मन ला अपन दिखाथन कि माता रानी के दर्शन कराथन। छत्तीसगढ़ के प्रथम मंदिर बारादेव जो विराजमान है ग्राम बगौद में। कृपा करो जग जननी माँ, जग जननी माँ, कृपा करो। संकट हरो, रक्षा करो, रक्षा करो, संकट हरो। तो संगवारी हो, आप मन माता रानी के दर्शन तो संगवारी हो, आज ग्राम बगौद के एक मारादेव मंदिर में आए, जो प्रसिद्ध मंदिर है, जो हर भक्त के यहाँ से, हर भक्त का आए से यहाँ मनोकामना पूरा हो जाए। आप मन माता रानी के दर्शन करिए। साथे साथ हमन संगवारी हो अउ दर्शन करात हन, जहाँ अउ मंदिर बसे हुए हैं। तो आप मन वीडियो हमर देखते हो, तो माता रानी के दर्शन करो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस? माता रानी एक ऐसे प्रसिद्ध मंदिर है, जो हर भक्त के मनोकामना पूर्ण करथे। बहुत दूर दूर से आथे यहाँ माँ के दर्शन करे बर। तो संगवारी हो, माँ के ममता ऐसे जो हर भक्त ऊपर अपन छाया रखे रथे। तो संगवारी हो, माँ के ऐसे दुलार मया हर भक्त के साथ रथे, जो ओकर हर मनोकामना पूर्ण होथे। तो आज ये प्रसिद्ध मंदिर संगवारी हो, आप मन ला दिखाए हन, माता रानी के दर्शन करा हन। तो आप मन ला सदैव हमर माता रानी के दर्शन मिलते रहे। अउ साथे साथ संगवारी हो, हमन एक बेहतरीन लव स्टोरी अउ बना हन, जेमा आप मन ला 2 दिन के बाद शूटिंग चालू करबो। तो संगवारी हो, एक बेहतरीन लव स्टोरी जो हमर 1-2 दिन में शूटिंग चालू हो जाही। आप मन ला जबरदस्त रोमांटिक गीत संगीत के साथ दिखाबो, फाइट सीन भी रही, जबरदस्त एक्शन। तो संगवारी हो, आप मन हमर मया दया राखे रहू। तो हमन अउ नेक्स्ट वीडियो मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।